जय भोजपुरी का हलवा आशा करत तनी आप लोग बहुत बढ़िया होखम जा। आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी कि जहां एक तरफ पावर स्टार पवन सिंह और ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक बार फिर से टकराव हो चुकल बा। सेम गाना के लेके एक दूसरे पे आरोप लगा रहल बा लोग कि गाना हमार ह त इ गाना हमार ह। कई गो सबूत पेश कइल जा रहल बा एक दूसरे फैंस द्वारा, जहां पे खेसारी लाल यादव जी दोषी नजर आ रहल बड़े। ऐसा लाग रहल बा कई गो सबूत सामने आ रहल बा, जैसे लाग रहल बा कि खेसारी लाल यादव जी गाना जे बा कॉपी कइले बाड़े और जल्दीबाजी में शूटिंग और रिकॉर्डिंग कइले बाड़े। जी हाँ भैया, और ये चर्चा ए से ज्यादा तेज हो जाता काहे खेसारी लाल यादव जी के रंगबाज गाना जौन बाटे काफी तेजी से व्यूज और ओकरा पे रील बन रहल बा और सबसे ज्यादा लोग ओकरा के पसंद कर रहल बा। और ये पावर स्टार पवन सिंह के रंगबाज राजा जौन गाना बा उ बहुत पीछे चल रहल बा। एह बीच में गौर पवन सिंह और खेसारी लाल यादव के लेवल वाला गाना, मतलब आप सच कहो तनी ये गाना आप लोग सुनम जानू, ये गाना आप लोग देखम जानू तो आप लोग के एकदम बिलीव ना हो कि कोनो एगो नया स्टार जे कि भोजपुरी इंडस्ट्री में अपन एगो अलग फेम बना रहल बड़े, अलग चेहरा बना रहल बड़े, अलग रुतबा बना रहल बड़े, जे कि साउथ इंडस्ट्री में भी काम कइले बड़े, जे कई गो साउथ इंडस्ट्री के फिल्म में भी काम कइले बड़े और कई गो बैक टू बैक एल्बम देले बड़े। बहुत जबरदस्त जबरदस्त प्रोजेक्ट लेके आइल बड़े जेकर नाम बा पृथ्वी तिवारी। एक बार फिर से हमनी के बीच में अपन एक्टर के रूप में अपन एक्टिंग अंदाज से, जी हाँ भैया, अपन एक्टिंग अंदाज से आप सबके लुभावे खातिर आ चुकल बड़े। और अभी भी आप लोग देखत हैं जब भोजपुरी इंडस्ट्री में एगो चीज बागे एक्टर केहू बने आ रहल बा तो मतलब एक गावे आवे चाहे ना आवे सिंगिंग जरूर कर लो, लेकिन पृथ्वी तिवारी के यही चीज के मतलब मानल जाला, लोहा मानल जा रहल बा। और जे इनका के आज से पहले जानता आप लोग नहीं अगर सुन ले तिनकर जितना भी गाना देखम जा मिलियन मिलियन में गाना दिले बड़े, साउथ इंडस्ट्री के फिल्म और एल्बम में काम कर चुकल बड़े, नॉलेज बहुत जबरदस्त बा, बहुत जबरदस्त एक्टिंग करेले। ऐसा लागला पवन सिंह के साथ जैसन एक्टिंग कर रहल बड़े, तनिको ऊंच नीच ना लागी। तुमकर एगो नया गाना आ गेल बा, हीरोइन जैसन गाना लेके आ चुकल बड़े, जौन गाना के विजय चौहान और खुशबू कुमारी गइले बालो, जेमे पृथ्वी तिवारी और मेघा शाह एक साथ एक्टिंग करत आप लोग के नजर आई लोग। जी भैया, क्लिप आप लोग के कुछ स्क्रीन पर देखे के मिलत होई। और ये गाना टेकमी यूट्यूब चैनल पे रिलीज भेल बा। टेकमी यूट्यूब चैनल आप लोग सर्च करी जाओ, नीचे डिस्क्रिप्शन में गाना का हम लिंक भी दे दिले बानी। ये गाना के जरूर प्यारा आशीर्वाद देम जाओ। ऐसन कुल गाना और ऐसन कुल आर्टिस्ट के आप लोग सपोर्ट ना करम जा तो भोजपुरी हमनी के बहुत पीछे रह जाए। जी हाँ भैया, और गाना का लेवल और गाना के वीडियो जब देखम, क्वालिटी देखम तो हम यार सच में यार पृथ्वी तिवारी एक नया नाम आप लोग खातिर जरूर हुई, लेकिन इ काम कर रहल बड़े पवन सिंह और खेसारी लाल यादव के टक्कर वाला। जी हाँ भैया, बहुत जबरदस्त इनकर वीडियो बाटे, म्यूजिक आर्या शर्मा दिले बड़े, हीरोइन जैसन गाना का नाम बा। टेकमी चैनल पे जरूर देखी जा पृथ्वी तिवारी के जबरदस्त गाना, जौना गाना के विजय चौहान गइले बड़े। और एमे आप लोग को बता दी म्यूजिक आर्या शर्मा के बाटे और लिरिक्स जे बा धर्मेंद्र यादव लिखले बड़े। सब मिला के जबरदस्त टीम काम कइले बा। परसुन यादव वीडियो डायरेक्टर बड़े, मतलब सब बड़ बड़ नाम बाटे। और पृथ्वी तिवारी के काम आप लोग के देख के बहुत मजा आवे वाला बा। और पवन खेसारी के विवाद पे लेके आप लोग का कहत जा और कितना बड़ जबरदस्त रिकॉर्ड बनावे वाला बा पवन सिंह और खेसारी लाल यादव जी के गाना जौन आइल बड़े सब के आवे वाला दिन में सबसे बड़ा रिकॉर्ड बनाई। नीचे कमेंट सेक्शन पर राय भी बताई जा। मिलत निकला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक के लिए धन्यवाद। जय भोजपुरी, एकता बना के रखें।